मामा मामा धन्यवाद भाई। श्री अंध शक्तिमयी पाठचक्र रे एक भक्तिर अर्घ्य निवेदन करने आज आम अच्छा ज्योतिर्मय अनुरोध कर एक भक्तिर नैवेद्य माँ को पाद पद्म अर्पण करेंगे। श्री माता शरणं मम, श्री अरविंद शरणं मम। माँ और प्रभु को पाद पद्म मोर अनंत कोटि प्रणाम। आज अपराह्न ये दिव्य पाठशाला उपस्थित थिबा समस्त भाई को मोर प्रणाम। वंदे मातरम। जननी घेना मोर एहि निवेदन, घेना मोर एहि निवेदन। नियतोळि मोते तुम्हारी चरणे, नियतोळि मोते तुम्हारी चरणे। सुखकारी मोर मन प्राण, घेना मोर एहि निवेदन। जननी घेना मोर एहि निवेदन। चालिछि चालुछि चालिबाकु अछि, पाउ नाही ठिकाना खोजी। जीवनर माने सबु बुझी गली, पाइछि मो तुमको आजी। चालिछि चालुछि चालिबाकु अछि, पाउ नाही ठिकाना खोजी। जीवनर माने सबु बुझी गली, पाइछि मो तुमको आजी। अंतर सतारे प्रेमर सागरे, अंतर सतारे प्रेमर सागरे। कृपामय दिया टिकिए स्थान, घेना मोर एहि निवेदन। जननी घेना मोर एहि निवेदन। धन्य होइछि ए शाश्वत प्राण, तुम्हारी आशीष पाई। तुम्हारी चरणे कृतज्ञता होई, माथाटी मो जाउछि नई। धन्य होइछि ए शाश्वत प्राण, तुम्हारी
पाई तुमरी चरणे कृतज्ञता होई मथाटी मो जाउछि नई दुखरे सुखरे सबु समय रे दुखरे सुखरे सबु समय रे प्रतिति स्पंदने तुम्हारी नाम घेन मोर एहि निवेदन जननी घेन मोर एहि निवेदन नियतली मोते तुम्हारी चरणे सुखकारी मोर मन प्राण घेन मोर एहि निवेदन जननी घेन मोर एहि निवेदन घेन मोर एहि निवेदन घेन मोर एहि निवेदन मा मामा मामा बहुत सुंदर प्रभुंकर मांकर प्रार्थना धन्यवाद अपा प्रति रविवार अपराह्न 4टारे श्री अरविंद शक्तिमयी पाठचक्र अनुकूल एक ग्रंथ द ह्यूमन साइकिल मानव जुग चक्र आलोचना हो आसुची उपस्थित समस्त अपा भाईंकर से प्रेरणा आश्रय प्रभुंकर आलोचना एवं सुनिबा पठन कथन स्वाध्याय सबू किछि मां को प्रभुंकर से कार्य संकल्प पई मां तैयारी करछनी आमे माने सेथिरे बंधा होइछे आज आलोचना हबो 79 पृष्ठ मु पठे व्हाट्सएप रे भाई जॉइन हेबे टिके मो 2 लाइन पढ़िने मां ओम आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमे ओम आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमे मां मधुमयी मां परमेश्वर चिरदिन मुहि केवल तुमर श्रीचरणे तब ए मोर अली परिपूर्ण रूपे हेबि मु तुमरी मानव जुग चक्र पृष्ठ आज पैराग्राफ 19 पृष्ठार सेकंड पैराग्राफ आलोचना आरंभ हम मैनिफेस्टली द अंडरस्टैंड यूज ऑफ individual illumination or judgment without either any outer standard or any general recognizable source of truth is a
perilous experiment for our imperfect race. It is likely to lead rather to a continued fluctuation and discover of opinion than to a progressive unfolding of the truth of things. No less, the pursuit of social justice through the stark assertion of individual rights or class interests and desires must be a source of continual struggle and revolution, and many end in an adjusted assertion of the well in each सेंटेंस टी पूरा कर पारनी आ 20 पृष्ठार अछि पुस्तकटी मो पाखरे बर्तमान नाई जाओ यार आलोचना पई आरो विस्तृत आलोचना पई प्रति रविवार अपराह्न रे हमको समय दे आछंदी हमर सम्माननीय वरेण्य मातृ संतान भविष्यई भाई वंदे मातरम भाई यार आलोचना करि आछंदी आम माने भी तार ता पई उपकृत होचे मां का पाखरे आमे और प्रार्थना करबा भाईंकर आलोचना जारी रहू भाई को अनुरोध करछि भाई आलोचना रखंतु भाई वंदे मातरम करुणामय मां परम प्रभु श्री अरविंद प्रति रविवार रे अपराह्न रे अनुष्ठित हेउथिबा द ह्यूमन साइकिल रो धारावाहिक आलोचना को आपण मानको स्वागत एवं शुभेच्छा। आज कार्यक्रम को नेतृत्व देउथिबा एवं कार्यक्रम रे रूपरेख देथिबा समस्त मातृ संतान मानक मध्य अनेक श्रद्धा और सम्मान व्यक्त कर आमे पेज 18 रो शेष भाग रे रही मूल इंग्राजी बही आम से निजर आलोचना आरंभ करवा। आम एक पढ़ी इन द ईस्ट such a movement divorced from all political or any strongly iconoclastic social significance. प्राच्य रे ईस्ट रे एभली जो आंदोलन कौन से राजनैतिक आंदोलन है ना धर्म मुक्तिर जो आंदोलन टी राजनैतिक परंपरा रे ईस्ट रे घटी ना और इन एनी स्ट्रांगली इकोनोक्लास्टिक सोशल सिग्निफिकेंस बा आमे कहि परिबा नहीं जे गोटे परंपरा भंग करुवा अति शक्तिर सहित सामाजिक तात्पर्य सोशल सिग्निफिकेंस रु
वंचित ही रहितिबा बा विच्छिन्न ही रहितिबा एपरी धर्ममुक्तिर आंदोलन एटा प्राच्य जगत रे होई नाही कारण राजनैतिक लोक माने से भली गोटे दार्शनिक भित्ति उपरे काम करती ना वैचारिक दार्शनिकता उपरे से किसी काम करती गोटे इकोनोक्लास्टिक सोशल सिग्निफिकेंस परंपरा भंगकारी गोटे शक्तिशाली सामाजिक तात्पर्य विच्छिन्न होइतिबा एपरी आंदोलन होई नाही कुड बी प्रोड्यूस्ड सिंपली वे तो सेगुड़िक हो पारि था बाय रिलीजियस रिफॉर्मर्स जो मान सब धार्मिक संस्कारक इल्यूमाइंड सेंट्स जो माने आलोकित संत से द्वारा हो पारि था न्यू बॉडीज ऑफ बिलीफ धर्म रे अनेक नुआ संगठन सब आसे न्यू बॉडीज ऑफ बिलीफ विश्वास नुआ संगठन गुड़िक तो ये काम करें with their appropriate cultural and social practice तांकर उपयुक्त सांस्कृतिक और सामाजिक आचरण क्षेत्र में संगठन गुड़िक गोटे नूतन रीतिर प्रवर्तन करि पारि थांते किंतु हुई नहीं In the West, atheism and secularism were in its inevitable and predestined goal. पाश्चात्य जगत रे दुईटी जिनिस आसिला गोटे होची नास्तिकता अन्यटी होची धर्म निरपेक्षता पाजा को हमें धर्म विच्छिन्नता बोली कहू एटा गोटे इनएविटेबल एंड प्रीडिस्टाइन्ड गोल हेकि रहितला गोटे अवश्यंभावी एवं पूर्व निर्दिष्ट लक्ष्य at first questioning the conventional forms of religion प्राथमिक अवस्था रे आमे धर्मर जो प्रचलित रूप रही पारंपरिक रूप रही प्रश्न पचारिबा द मेडिटेशन ऑफ द प्रीस्टहुड बिटवीन गॉड एंड सोल माने देखंतु पूजारी बादर गोटे प्रीस्टहुड रो प्रीस्ट केतबेला आसे भगवान और आपण भितर संबंध टी को से जोड़ुछन से माने गोटे भाषा जानती जो भाषाटा देव भाषा देवता माने बुझंती आपण भाषा देवता माने बुझे ना ये गोटे धारणा आम भितर रही आम भितर भगवान अच्छी भगवान से कौन सी भाषा बुझी पारे आम आत्मार निरवता भितर आम सहित कम्युनिकेट करिपरिबा सब कथा कहि परिबा से भाषार प्रयोजनता नहीं अन्य कौन सी व्यक्तिर प्रयोजनता नहीं आम एक कथा टी सहजरे बुझी पारिबा ना विशेषकर प्राच्यर लोक मैंने गोटे सब ब्राह्मण पुरोहित गोसाई दरकार मेडिएशन ऑफ द प्रीस्टहुड पुरोहित बादर
गोटे मेडिएशन रही मध्यस्थी हवा कहा भितर ना इनएविटेबल एंड प्रीडिस्टाइन्ड गोल। हाँ आम पढ़ुंट प्रीस्टहुड बिटवीन गॉड एंड द सोल। आत्मा और भगवान मझे गोटे मेडिएशन होची मध्यस्थता। आमे से कथा को प्रश्न उठौना आम प्रश्न पचारुना तो पचारि पारुना से प्रश्न आम मन में उठुना चली आसूची तो चली तो आम बापा अजा मैंने से परंपरा तैयारी करते से परंपरा भांगा कहीं यही कथाटी क्वेश्चन उठी वेस्ट and the substitution of a papal authority for the authority of the scripture. कौन अथॉरिटी ना धर्म ग्रंथ गुड़िकर सर्वमान्यता स्थान रे आमे पोपंकर प्रीस्टहुड रो सर्वमान्यता को विकल्प रूप रे ग्रहण करिवा एटा संदेहर कारण ही पड़ला कहीं से प्रकृत रे कौन आम आत्मा और भगवान का मझे गोटे मेडिएशन रहिवा कथा आउ जने मझे किए कथा कहवा कथा किंतु कौन हो चली आसी एंड द सब्स्टिट्यूशन ऑफ द papal authority for the authority of the scripture. शास्त्र गुड़िकर सर्वमान्यता स्थान रे से अथॉरिटी तांकर अछि तो जहाँ लेखा जाइए अकाट्य से मानुच किंतु शास्त्र गुड़िक स्थान रे आमे पोपंकर सर्वमान्यता को स्वीकार करिबा एटा क्वेश्चन हला it would not fail to go forward. यदि आमे प्रश्न पचारिया को बाहरी आग को it could not fail to go forward and question the scripture itself. माने आमे शास्त्र मान को किसी प्रश्न पचारले नहीं आउ सुपर नेचुरलिज्म को ऊपर कौन सी आमे प्रश्न कले नहीं सुपर नेचुरलिज्म कौन ना जोटा प्रकृत रे अति प्राकृतिकता अति प्राकृत कथा जमती हनुमान गिरी गोवर्धन ना हनुमान गंधमार्दन को नहीं आए श्री कृष्ण गिरी गोवर्धन को हाथ रे आंगुली रे टेकी देले ये जो सुपर नेचुरलिज्म जोटा स्वाभाविक भाव में घटे ना खाली हिंदी लैंड रे बा हिंदू जगत रे सिना है सबो जगत रे ये बड़ी सुपर नेचुरलिज्म रे कथा कहा जाय आपणकर ये सुपर नेचुरलिज्म को नहीं जते प्रश्न उठे अनेक लोग आपण को मारी गोड़ेबे
ଆପଣ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରେ ସତରେ କଣ ଏମିତି ହେଇଥିଲା, ଏଟା କେମିତି ସମ୍ଭବ ହବ? ଯେମିତି କୁହାଗଲା ବାଳି ଏବଂ ସୁଗ୍ରୀବ ସେମାନେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ, ଜଣେ ବାଳରୁ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ କେଶରୁ, ସେ ବାଳି ହେଇଗଲେ, ଆଉ ଜଣେ ଗ୍ରୀବାରୁ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ ସୁଗ୍ରୀବ ହେଇଗଲେ। ଏଟା ହେଲା ସୁପର ନ୍ୟାଚୁରାଲିଜମ। କାହିଁକି ନା ରିପ୍ରଡକ୍ଟିଭ ସିଷ୍ଟମରେ ସିନା ଜନ୍ମ ହବ, ଜନ୍ମ କଣ ଗ୍ରୀବାରେ ହୁଏ, ବେକରେ ଜଣେ ଜନ୍ମ ହେଇଯିବ ନା, ସୁଗ୍ରୀବ ହେଇଯିବ। ଶୁକ ପକ୍ଷୀ, ଶୁକ ମୁନିଙ୍କର ଜନ୍ମ ବଡ ବିଚିତ୍ର। ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କର ପ୍ରାଣ ବିଷୟରେ ଗୋଟେ ଆଲୋଚନାକୁ ଶୁଣିକି ଗୋଟେ ଅଣ୍ଡା ଚଢେଇରେ ପରିଣତ ହେଲା। ସେ ଚଢେଇକୁ ଶିବ ସୈନିକ ମାନେ ଗୋଡେଇଲେ, କାରଣ ସେ ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କ କଥା ଶୁଣିଛନ୍ତି। ସେ ଆସିକି ବ୍ୟାସଦେବଙ୍କର ପତ୍ନୀଙ୍କର ଦାନ୍ତ ଘଷୁଥିଲେ, ତାଙ୍କ କଣ୍ଠ ବାଟେ ପ୍ରବେଶ କରିଗଲେ। ସେ ହେଲା ଶୁକ ପକ୍ଷୀ। ସେ ହିଁ ପରେ ଶୁକ ମୁନି ରୂପରେ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କଲେ। ଏଥିରେ ବୈଜ୍ଞାନିକତା କଣ ଅଛି ଆମେ କହିପାରିବାନି, କିନ୍ତୁ ସୁପର ନ୍ୟାଚୁରାଲିଜିମ ବହୁତ ରହିଛି। ଆପଣ ଏଇ ସୁପର ନ୍ୟାଚୁରାଲିଜିମ କଥା ଗୁଡିକ ଯୋଉ ଶାସ୍ତ୍ର ମାନେ ଲେଖିଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଯଦି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବେ ତାହେଲେ ପ୍ରାଚ୍ୟରେ ଆପଣଙ୍କ ଲୋକ ମାରିଗଲେ। କିନ୍ତୁ ପାଶ୍ଚାତ୍ୟରେ ସେମାନେ କୌଣସି କୁଣ୍ଠା ପ୍ରକାଶ କଲେ ନାହିଁ, ଯାହା ଫଳରେ ସେମାନେ ଡକ୍ଟ୍ରିନ ଦୃଷ୍ଟିରୁ, ଦର୍ଶନ ଦୃଷ୍ଟିରୁ କିଛି ଅଗ୍ରଗତି କଲେ, ଆଉ ଆମେ ଯୋଉଠି ରହିବା କଥା ସେଇଠି ରହିଗଲେ। ସେଇ ମେଡିଏସନ କଲେ ବିଟୱିନ ପ୍ରିଷ୍ଟ ଆଣ୍ଡ ଗଡ, ବିଟୱିନ ପ୍ରିଷ୍ଟ ଆଣ୍ଡ ଗଡ ଆଣ୍ଡ ସୋଲ। ବ୍ରାହ୍ମଣ ଆସିଲେ ଏବଂ ଶେଷରେ କଣ ହେଲା ନା, କନଭେନସନ ଯୁଗଟି ଯେତେ ଜଲ୍ଦି ସମାପ୍ତ ହେଲା ୟୁରୋପରେ, ଭାରତ ବର୍ଷରେ ବା ପ୍ରାଚ୍ୟରେ ସେଭଳି ହବାର ସମ୍ଭାବନା ଗୁଡିକ କ୍ଷୀଣ ହେଇକି ରହିଛି। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ କହୁଛନ୍ତି, ରିଲିଜିୟସ୍ ବିଲିଫ୍ ଅର ସୁପ୍ରାମେଣ୍ଟାଲ ଟ୍ରୁଥ on no less than outward creed and institute. ଆମେ ଯେତେବେଳେ ବିଶ୍ୱାସ ବାହାରେ, ରିଲିଜିୟସ୍ ବିଲିଫ୍, ଧାର୍ମିକ ବିଶ୍ୱାସର ବାହାରେ, और सुपर न्याचुराल ट्रुथ नहीं, एटी सुप्रा रेशनल ट्रुथ अच्छी। सुप्रा रेशनल कहले बुद्धिर अतीत, अतिबुद्धि, अतिबुद्धिर सत्य। ये संपर्क रे आमे प्रश्न पचारि आको बाहरले, एथिरे निहाती पक्षरे यही सब अनुष्ठान गुड़िक जो मैंने जानी बुझिकी ये सुपर न्याचुरालिज्म जन्म को बढ़ावा दौरान से माने निहाती पक्षरे दुर्बल हो। आमे आहरी एक कथा को यदि आलोचना करिबा, for eventually the evolution of Europe was determined less
by Reformation, 10 by Renaissance। ତେଣୁ ଏଠି ଦୁଇଟା ଜିନିଷ ରହୁଛି, ଗୋଟେ ରେନାସା ଆଉ ଅନ୍ୟଟି ହଉଛି ରିଫର୍ମେସନ। ରେନାସାରେ କଣ ହୁଏ? ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ପୁନର୍ଜାଗରଣ ଘଟେ, ରିଫର୍ମେସନ ହେଲା ପୁନର୍ସଂଗଠନ, ପୁନର୍ଜାଗରଣ। ଏ କଥାକୁ ଦେଖାଯିବ for eventually ଧୀରେ ଧୀରେ ଘଟଣାକ୍ରମେ ୟୁରୋପରେ ଯେଉଁ ବିବର୍ତ୍ତନ ହେଲା, ଇଭଲ୍ୟୁସନ ହେଲା ବା ପରିବର୍ତ୍ତନ ଗୁଡ଼ିକ ଆସିଥିଲା, the evolution of Europe was determined less by the Reformation। ସଂସ୍କାର ଦ୍ୱାରା କମ ହେଲା, ବରଂ ବେଶୀ ହେଲା by Renaissance, ପୁନର୍ଜାଗରଣ ଫଳରେ। It flowered by the vigorous return of the ancient Greco-Roman mentality of the one rather than by the Hebraic and religion ethical temperament of the other। ये जो ग्रेको-रोमान मेंटालिटी संपर्क रे बारंबार प्रभु आलोचना करुछंती। यूरोप जो प्राथमिक दर्शन आउ धर्मर जो मूल दुआ पड़ता सेटा ग्रीक मानक द्वारा एवं रोमान मानक द्वारा। जेमिति एशियार दर्शन जो मूलदुआ पड़ता सेटा पड़ता भारत रे एवं चीन रे। एशियार दर्शन कहले आमे जदि धर्म दृष्टि जदि बुझिबा भारत एवं चीन रो दर्शन को बुझिबा, ठीक सही भली यूरोप रो दर्शन कहले आमे प्राचीन ग्रीक रो दर्शन कथा बुझिबा एवं प्राचीन रोमान मानकर दृष्टिकोण कथाटी को बुझिबा। आउ जो आमे पढ़ुचंती ग्रेको रोमान mentality of the vigorous return of the ancient Greco-Roman mentality of the one rather by Hebraic religio ethical temperament of the other। तेणु जितेबले हेब्रेक कहले हिब्रू संस्कृतिगत जो धर्मगत नैतिक मनोदृष्टि आसिला विवर्तन उपरे तार सेते बेसी प्रभाव अनुभव है ना। देखो तो भारत रे दर्शन परंपराटी जेमिति बढ़ी, यूरोप रो दर्शन परंपरा मध्य सेमती बढ़ी।
ଗ୍ରୀକ ରୋମାନ ମାନଙ୍କର ଯୋଉ ପ୍ରଭାବଟି ୟୁରୋପରେ ଅଧିକ ରହିଥିଲା, ହିବ୍ରୁ ଗୋଟେ ସମ୍ପ୍ରଦାୟ ଯୋଉଟା ବିଶେଷ କରି ଆଜିର ଆଧୁନିକ ଇସ୍ରାଏଲ ଅଞ୍ଚଳରେ ରହୁଛନ୍ତି, ସେମାନେ ଗୋଟେ ସମୟରେ ୟୁରୋପର ପୁରା ତାଙ୍କର ପରିଶ୍ରମ ବଳରେ ପୁରା ୟୁରୋପକୁ ସେମାନେ ବ୍ୟାପି ଯାଇଥିଲେ। କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କର ଯୋଉ ଧର୍ମ ସଂସ୍କାର ଆନ୍ଦୋଳନ ଫଳରେ ଆମେ କହିପାରିବା ନାହିଁ ଯେ ଗୋଟେ ଧର୍ମଗତ ନୈତିକ ମନୋଦୃଷ୍ଟି ଯୋଉଟା ହିବ୍ରୁ ସଂସ୍କୃତିରେ ମୁଖ୍ୟତଃ ରହିଥିଲା, ସେ ପୁନର୍ଜାଗରଣ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ବେଶୀ କିଛି ପ୍ରଭାବ ବିସ୍ତାର କରିପାରି ନଥିଲା। ତାହେଲେ କଣ ହେଇଥିଲା ଯଦି ପ୍ରଭାବ ନଥିଲା? ଆମେ ଦେଖୁଲୁ ଯେ ଅନେକ ସମୟରେ ୟୁରୋପରେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବାର ଯୋଉ ଜିଜ୍ଞାସା ଏବଂ ସେମାନଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ ଡିଲାଇଟେଡ ଇଣ୍ଟେଲେକ୍ଚୁଆଲ ସ୍କ୍ରୁଟିନି, ଏଥିପାଇଁ ତାଙ୍କ ପାଖରେ ଗୋଟେ ରେସନାଲ ଲ, ଗୋଟେ ବୁଦ୍ଧିଯୁକ୍ତ ନିୟମର କଥାଟି ଯେତେବେଳେ ଆସିଲା, ଆମେ କିପରି ତାହେଲେ ସେଟା ସମ୍ଭବ ହେଲା ନା ସେଥିରେ ବି ସୁନ୍ଦର ଭାବରେ କୁହାଯାଇଛି ଯେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଡାଇରେକ୍ଟ ଅବଜରଭେସନ ଗୁଡିକ ଦ୍ୱାରା, eager search for past principles and rational laws, it's delighted in intellectual scrutiny or the facts of life by the force of direct observation and individual reasoning. ତେଣୁ ଏଥିରେ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲର ବ୍ୟକ୍ତିର ବୁଦ୍ଧିର ପରାକାଷ୍ଠା ବି ଦରକାର ଅଛି, ଆଉ ସାମୂହିକ ଭାବରେ ଆମେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ ଡାଇରେକ୍ଟ ଅବଜରଭେସନ ଆଉ ଗୋଟେ ପଢୁଛନ୍ତି ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ ରିଜନିଂ, ବ୍ୟକ୍ତିଗତ ବିଚାର। ଏଇଗୁଡିକ ଆମକୁ ଗୋଟେ ସାହାଯ୍ୟ କରେ ସବୁ ଘଟଣାକୁ ତନ୍ନ ତନ୍ନ କରି ଦେଖିବା। ଏବଂ ଏଥିରେ ବିଷୟ ରହିଛି ଯେ ପ୍ରାଚୀନ ରୋମର ଗୋଟେ ବହୁ କ୍ଷେତ୍ରୀୟ ବ୍ୟାବହାରିକ ଦିଗ ରହିଥିଲା, Romans large practicality and his sense for the ordering of life in harmony with a robust
utility and his some sense of further ordering of the human with a robust utility and a just principles of things. ତେଣୁ ସେଠି ଗୋଟେ ବ୍ୟବହାରିକ ଯୋଉ ନୈପୁଣ୍ୟଟି ରହିଥିଲା, ଗୋଟେ ବଳିଷ୍ଠ ପ୍ରୟୋଜନମୂଳତା ରହିଥିଲା, ସଂସାର ବିଷୟରେ ଗୋଟିଏ ସିଦ୍ଧାନ୍ତ ସହିତ ତାଳ ରଖି ସେମାନେ ଜୀବନକୁ ଶୃଙ୍ଖଳିତ କରିବାକୁ ଚାହିଁଥିଲେ, ଜୀବନକୁ ଖୁବ୍ ଭାବରେ ବ୍ୟବସ୍ଥା ଭିତରକୁ ଆଣିବାକୁ ଚାହିଁଥିଲେ। ଯେତେବେଳେ ସଂସାର ସମ୍ବନ୍ଧରେ ଗୋଟେ ସିଦ୍ଧାନ୍ତ ଜୀବନର ସବୁ ବିଷୟକୁ ତାଳ ରଖି ଶୃଙ୍ଖଳିତ ହେଲା, ବ୍ୟବସ୍ଥାବଦ୍ଧ ହେଲା, ଦିନେ ଆମେ ପରିକଳ୍ପନା କରିପାରିବା ନାହିଁ ଯେ ଏଇ ଯୋଉ ଦୁଇଟି ଦିଗ ରହିଛି ସେ ମନୁଷ୍ୟ ଜାତିକୁ ଚିରଦିନ ପାଇଁ ଗୋଟିଏ ଉତ୍ସାହ ଆଣି ଦେଇଥିଲା, ଗୋଟେ ଧର୍ମ ଅନୁପ୍ରେରିତ ଅତି ଆଗ୍ରହ ପଛରେ ଯୋଉ ମଣିଷ ଗୁଡିକ ଦୌଡୁଥିଲେ ସେଥିରୁ ସେମାନେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ମୁକ୍ତ ହେଲେ। एकथा कुहाଯାଉଛି and control with all human energy. All human ଗୋଟେ କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ଆସିଛି, ଆମେ ତାକୁ ଧୀରେ ସଲ୍ଭ କରିବା। ହଁ, ଏଥିରେ ଆପଣ ଗୋଟେ ମେଟାଲାଇଜେସନ ଅଫ ଫିକ୍ସଡ ସିମ୍ବଲ୍ସ ଅଫ ଟ୍ରୁଥ, ସତ୍ୟର ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପ୍ରତୀକ ଗୁଡିକୁ ସେମାନେ ମୂର୍ତ୍ତି ରୂପ ଦେଇ ଯାହା ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ ହାସଲ କରିବା ପାଇଁ, ପରବର୍ତ୍ତୀ କାଳରେ ଗୋଟେ ନୂତନ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ପ୍ରତିଷ୍ଠା କରି ସେମାନେ ଗୋଟେ ବିବେକ ଅନୁମୋଦିତ ବୁଦ୍ଧି ଯୁଗର ପ୍ରତିଷ୍ଠା କଲେ ଏବଂ ସ୍ୱୀକୃତ ପରମ୍ପରା ଗୁଡିକୁ ସେତେବେଳେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ପ୍ରଚଳିତ ପରମ୍ପରା ଗୁଡିକୁ ଆଉ ପ୍ରଣୟନ କରିବା ସମ୍ଭବ ହେଲା ନାହିଁ। ଏଥିସହିତ ଆମେ ଆଜିର ଆଲୋଚନାକୁ ଏଇଠି ରଖୁଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ଲାସରେ ଆମେ ଏ କଥା ସମ୍ପର୍କରେ ଅଧିକ ଆଲୋଚନା କରିବା। ସମସ୍ତଙ୍କୁ ଶୁଭେଚ୍ଛା, ବନ୍ଦନା।